हेर में कोई ब्याव संभा हो जणो, हेर आली लुगाइयों की कही, ब्याव संभा में जाय जणो के बच्चों नेसे जीमियो न कम जीमियो, आई थोरो पेट खराब हो जी। अटे आली लुगाइयों कोई ब्याव संभा कोई हुण लियो नेड़ नेड़ फेर में, तो कही बच्चों के काले ब्याव संभा है, आज थे रोटी कम खाइयो, जो हारे थाने मिठाई लाडू घेवर भावे नीला, बर्फी पुड़ियो। का हुआ भाई, टाबर बापड़ो जाणे तो मम्मी ले जाए ब्याह में, टाबर कम ही जीमी। पसे हुआ ब्याह हो जन तैयार करन ले जाई। हमें वो पाला पाला हगड़ा भूखा हो, पसे पुड़िया ने घेवर ने लाडू ने ठोकणा हरू करियो जका हगड़ा ठोक ली, 2 दिन नी भूख लाग सकदी। पसे वो टाबर ने कन्ने बणा दे, पाड़े थाली अलग हूँ धरा दे, थे मारे टाबर ने थाली दो। पसे कही भले ओ ले, भले ओ ले, टाबर के मैं तो धाप गया मम्मी। ना ना भले लो, अतना गया जणो मने इयो कह दियो, मम्मी भूख लागी तो थोरे हूँ की लीली काम लेन थोरे की मार मार होड़ दूला। बापड़ा ज्यों ज्यों बे टाबर नी भाई तो यकी लुगाइयों तो की पसे अटोणो ही हरू करी। पसे हगड़ी थाली भर दई। पसे बे सड़ू कर रही लुगाइयों थाली हाले कोन एड़ी भर दई। पसे कही हमें टाबर होदो होदो, कोई टोली ट्रैक्टर हवे तो मो पड़ो। सो भूखा को सेखा पासा ढोणी जाओ। सो एड़ी अटे आली लुगाइयों में एड़ो हुनर है। तो ध्यान राखियो, होवे कि नी होवे, देखता रहिजो।